वाह भाई वाह। अरे ले भाई किशन, थारे पसंद री दाल बाटी। यार शंकर, थारी बेटी जो भी खाणो बणावे, बहुत बढ़िया बणावे यार। आदमी खावे तो आंगलियां खा जावे यार। थारी बेटी मीना जिण घर जावेला, वो घर तो स्वर्ग बण जावेला यार। भण मत, मने सब पतो है। विजय और मीना एक दूसरे से बहुत प्यार करे। यार शंकर, व्याणी दोस्ती भी आपाणी दोस्ती री तरह पक्की है यार। किशन यार, मैं चाहूँ हूँ आपाणी दोस्ती रिश्तेदारी में बदल जावे। देख शंकर, आपाणी दोस्ती रिश्ते में बदले या नी बदले। हाँ। कई आपां हमेशा साथे रेवांला, आ बात पक्की है। ठीक है, हमजियो? देख देख, कॉलेज री मिस ब्यूटी आ री है। इणो नाम मीना है। अब वो बड़ो खुशनसीब होवेला जिणे हिस्से में आवेली आ। बीरे कने मत जाइजे, करंट लाग जावेला। हाँ? मोहिनी। हाँ? विजय ने देख्यो कई? कॉलेज में आयो तो है, पर कठे है पतो कोनी। चलो। हाले। हाँ, हाँ, चल, चल, उठा, घाल, घाल। मोटू भाई। घाल। अरे ले, अरे, कई करे यार? ला, ला, मने दे। अबे, हाँ। ए छोटू। हाय मीना। हाय। हाय मीना। हाय। विजय ने कठे ही देख्यो कई? अरे वार तक तो अठी खड़ो थो, हमें पतो नी कठे गयो। ओके, बाय। चलो खेलां यार। चलो, चलो। यार। ला, हाँ, दे, मने दे, हाँ, हाले, हाले। अरे, हाँ। वणने दे नी। हाय मीना, विजय ने ढूंढ री है? हाँ। अरे विजय नी मिले तो मारू काम चला ले स्वीटी। थारे में है कई जो तू ई तरह उछल रियो है? क्यों? मारे में कई कमी है? बॉडी रा सारा पार्ट फिट है। इडियट, छोरी सूं बात करवा री तमीज नहीं है। थारी चूड़ियां री खनन मने प्यारी लागे है। हाँ, तेरी तो चूड़ियां बोले खनन खनन। आज तू मनोहर री बात सुन। आज मैं ए, चूड़ियों री खनखन तो सुन ली, अबार जोधपुर री जूती री आवाज भी सुन ले। आ जूती पड़ेला नी तो पूरे शरीर री गर्मी निकल जावेला। राहुल, तारे भाई रे साथे मारपीट हो री है। चल, जल्दी चल। भाई? हाँ। मारपीट हो री है? हाँ। चल। ए, चल। अबे कुत्ते, मारो नाम है राहुल और वो मारो भाई है। अगर इण कॉलेज में पढ़नो है तो इज्जत सूं रह, वरना ऐसी मार मारूंला कि जिंदगी भर याद राखेला तू। नहीं समझ्यो? हाँ? मैं थाने देख लूंला। ए, चल। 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 ए, चल, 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 छोटू। चल, छोड़, चल। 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 मैं धीरे धीरे आई, मैं डरती डरती आई। मैं धीरे धीरे आई, मैं डरती डरती आई, रे सकूं ना मैं थारे बिन साजणा, रे सकूं ना मैं थारे बिन साजणा। थे हो म्हारा मैं हूँ थारी, सुण साजणा, थे हो म्हारा मैं हूँ थारी, सुण साजणा। मैं थाने गले लगाऊं, मारे नैणा माय बसाऊं, मैं थाने गले लगाऊं, मारे नैणा माय बसाऊं, रे सकूं ना मैं थारे बिन गोरड़े, रे सकूं ना मैं थारे बिन गोरड़े। मैं हूँ थारो तू है म्हारी, सुण गोरड़े। थे हो म्हारा मैं हूँ थारी, सुण साजणा। मोतीचूर का मैं लाडूड़ा। जी। हाय, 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 हो म्हारे हाथां सूं खुवाऊं प्यारा पिया जी। गरमा गरम, हो गरमा गरम जलेबी मैं ल्यायो जी। थारे हाथां सूं खुवाऊं म्हारी राणी जी, ओ थारे हाथां सूं खुवाऊं म्हारी प्यारी जी। थाने लाडूड़ा खुवाऊं, थाने जलेबी खुवाऊं, थाने घेवर खुवाऊं म्हारा साजणा। अच्छा। रे सकूं ना मैं थारे बिन साजणा। आय, रे सकूं ना मैं थारे बिन गोरड़ी। मैं धीरे धीरे आई, मैं डरती डरती आई। मैं थाने गले लगाऊं, म्हारे नैणा मांय बसाऊं। थे तो बाजरे रा सोगरा बणाओ जी, वाह। थे तो बाजरे रा, हो थे तो बाजरे रा सोगरा बणाओ जी, ग्वारपणी रो साग भी बणाओ जी, ओ ग्वारपणी रो साग भी बणाओ जी। हो मैं तो मक्की री, वाह, वाह। मैं तो मक्की री घाट भी बणाऊंली। वाह, वाह। दही छाछ रो कटोरो थाने प्याऊंली। हो दही छाछ रो कटोरो थाने प्याऊंली। आहा। म्हारे हाथां सूं बणाऊं थाने जीमण जिमाऊं, थां पे वारी वारी जाऊं म्हारा साजणा। हाय, हाय। रे सकूं ना मैं थारे बिन साजणा। अरे रे सकूं ना मैं थारे बिन गोरड़ी। मैं धीरे धीरे आई, मैं डरती डरती आई, मैं धीरे धीरे आई, मैं डरती डरती आई। रे सकूं ना मैं थारे बिन साजणा, रे सकूं ना मैं थारे बिन साजणा। थे हो म्हारा मैं हूँ थारी, सुण साजणा, थे हो म्हारा मैं हूँ थारी, सुण साजणा। मैं थाने गले लगाऊं, म्हारे नैणा मांय बसाऊं, मैं थाने गले लगाऊं, म्हारे नैणा मांय बसाऊं। रे सकूं ना मैं थारे बिन गोरड़ी, रे सकूं ना मैं थारे बिन गोरड़ी। मैं हूँ थारो तू है म्हारी, सुण गोरड़ी। थे हो म्हारा मैं हूँ थारी, सुण साजणा। मैं हूँ थारो तू है म्हारी, सुण गोरड़ी। थे हो म्हारा मैं हूँ थारी, सुण साजणा। यशोदा। कांई है? ले, इण महीना री तनखा। नहीं, ई महीना घर आप ही चलाओ। मैं तो मील री साइकिल चला सकूं, घर री साइकिल तू ही चला। अबे ले ले। ठीक है। चलो बाबूजी, जदे ही मां अपने घर चलावणो केवे, आप मैदान ही छोड़ दो। नहीं बेटी, मैं तो हमेशा अड़ियो रहूं। बारे मैदान म्हारो, घर के आंगन को जिम्मो थारी माँ को। अच्छा, अच्छा, ठीक है। आप ऑफिस में कर्जे री बात करी कि नहीं करी? राहुल री लाख रुपया री डॉक्टर री फीस भरनी है आपां ने। बात तो हुई है, काले मिलूंला साहब सूं, ना तो नी केवेला, पण म्हारो बेटो राहुल डॉक्टर जरूर बणेला। पण बाबूजी, आपां ने फीस जल्दी भरनी पड़ेला। राहुल बेटा, तू फिक्र मत कर, थारी फीस जल्दी भर देवांला। यस बाबूजी, फिक्र नी, फख्र होवेला आपने, जद राहुल डॉक्टर बण जावेला और मैं इंजीनियर और आ अनुराधा बेटी घर जा आपरे। थारो अठे कांई काम, लेकिन हाँ, कभी कभी आती रहीजे। माँ, देखो नी। इने केणे सूं कांई होवे पागल, जद बखत आवेला, तू चली जावेला। कांई राहुल भैया आप भी। थे दोनों जान मना लाओ ने। ठीक है माँ। चल। हाँ, ठीक है। हाँ। और वो फिल्म बहुत चोखी है, मजा आवेला। हाँ, हाँ, मजा आवेला। अच्छा। अच्छा विजय, हाँ? मैं टिकट लेने आऊँ। ओके, मैं बाबूजी ने कह्यो कोनी कि आपां पिक्चर देख रिया हां। मीना। हाँ? चल मीना, चल, मैं तने फिल्म दिखाऊं आज। विजय! थारी तो, तू इने हाथ कीकर लगायो? थने वो जूती याद कोनी कई? ए, चल। भैया। ए, भैया। थारी तो, छोड़। ए, छोड़ ना। थारी तो। मार विजय, मार, और मार भैया, मार। भैया। अरे मार, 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 मारो। अरे भागो, भागो। पकड़, पकड़ राहुल। चल, चल। अरे, मने छोड़ दो। अबे मैं कदे नी करूँला। मीना म्हारी बहन जाई है। थारी तो। मने माफ कर दो। चल भाग। छोड़, छोड़। भाग गयो। जय राम जी की। यार शंकर, मिल में कर्जो नी मिलियो तो? क्यों नी मिलेला? आपां ही तो पैसा मांग रिया हां। पर फिर भी नी मिलिया तो? तू फिकर मत कर, भगवान सब चोखो करेला। यार शंकर, तू चाल, मैं ऑफिस में साहब सूं बात कर ने आऊं। ठीक है। कई हुयो? अर्जी साहब री टेबल माथे रख ने आयो हूँ। हाँ। शाम रा पतो लागेला। हाँ, ठीक है। अरे, किशन, किशन, अरे, बचाओ, उठो, उठो। अरे, अरे, चालो, चालो, जल्दी करो। नर्स, अबार तक तो सब ठीक है, जद इनाने होश आवे तो मने फोन कर दीजो। डॉक्टर साहब, किशन। चिंता री कोई बात नहीं है, सब ठीक हो जाई। धन्यवाद डॉक्टर साहब। थे सब लोग घरे चालो, मैं अठे ही हूँ। भाभी, आप भी घरे जाओ, मैं देखूँ हूँ। थे सब लोग घरे जाओ, जाओ। बाबूजी। जाओ बेटा, अब मैं हूं ना। बाबूजी। जाओ, जाओ। बाबूजी। अनु बेटा, राहुल, विजय, आपां सुबह सूं कोई भी कुछ नहीं खायो। सारो दिन अस्पताल में ही बीत गयो बेटा। चाल, आपां कुछ बणा लेवां। हाँ माँ। चाल। मीना, ओ कांई? मैं आपरे सबरे वास्ते खाणो लेने आई हूँ, बस आप सब थोड़ो थोड़ो खा लो। पड़ोसी होवे तो ऐसो, तू भी तो म्हां लोग रे साथे अस्पताल में ही, तू भी तो सुबह सूं कुछ नहीं खायो बेटा। जद ताईं आप लोगां रे गळे सूं निवालो नहीं उतरेगो, तो मैं कीकर खाई सकूं? टाबरां रे मुंह में जावेगो, तो माँ रो पेट तो यूं ही भर जावेगो। माँ तो सगलां री होवे है, सबने प्यार करे है। चालो, आपां सगला मिलने खाणो खावां। चालो बेटा। राहुल बाबू, आपने प्रिंसिपल बुलाया। अच्छा। May I come in? बैठो राहुल। Thank you sir. Sir, आप मने बुलायो? राहुल, थे हाल तक बैलेंस फी जमा नहीं कराई। सर, वो कांई है, म्हारा बाबूजी हॉस्पिटल में है। कांई हुओ उन्हांने? मिल में एक्सीडेंट हो गयो तो। I understand, पण वे कीकर है? अब ठीक है सर। देख राहुल, अठे कई रूल्स एंड रेगुलेशंस है। म्हारा हाथ नियमां सूं बंधियोड़ा है। मैं 10 दिन री मोहलत देऊं, बीरे बाद में I am sorry. I hope you can understand. Yes sir, तब तक मैं जमा करा दूंला। Okay, you can go. Thank you sir. अबे आप बिल्कुल ठीक हुई गया हो। आज इन्हांने छुट्टी दे देना भाई। ठीक है डॉक्टर साहब। अबे आप धीरे धीरे आंख्यां खोलो। अरे डॉक्टर साहब, आ कमरा री बत्ती क्यों बंद कर राखी? मने कांई भी नी दिख रियो है। हाँ डॉक्टर साहब। कांई? थाने कीं कोनी दिखे? हाँ डॉक्टर साहब, मने कांई भी नी दिख रियो डॉक्टर साहब। ओ कांई वे गयो? लागे है माथे री चोट आंख्यां माथे गहरो असर कर गई है। इण बखत तो मैं कांई नहीं कर सकूं, थोड़ा दिन पछे आंख्यां रे डॉक्टर ने बतावणो पड़सी। भगवान किण पापां रो बदलो ले रियो है? नहीं बाबूजी। पण यशोदा, अबे तू इण टाबरां ने कीकर संभालेला? आप फिकर मत करो, मैं सब संभाल लूला और आपरी सेवा भी करूला। बेटा राहुल। अखबार पढ़ रियो बाबूजी। कांई समाचार है बेटा आज रा अखबार मांयने? खास नहीं है। कॉलेज नहीं जाणो है बेटा? आज सुबह सुबह कांई देख रियो है अखबार में? नौकरी देख रियो माँ। नौकरी? कांई कह रियो है बेटा? नौकरी? डॉक्टर री पढ़ाई पूरी नहीं करणी है कांई? जी घर में दो बखत री रोटी नहीं मिले माँ, उणने सपना देखणे रो कोई हक नहीं है। राहुल, तू भूखे पेट उठे जरूर है बेटा, पर एक माँ तने भूखे पेट सोने नहीं देवे। और सुन, सपना देखण रो हक जित्तो अमीर लोगां रो है बेटा, उतरो आपां रो भी है। धूप छांव रो हक जितरो वां लोगां रो है, उतरा आपां रो भी है बेटा। भाषण छोड़ माँ, अगर तू मने डॉक्टर बणावणो चाहे तो म्हारी कॉलेज री फीस भर दे, पण कठे सूं लावेगी रुपया? भगवान माथे भरोसो राख बेटा, जरूर कोई ना कोई रास्तो निकलेगो। माँ जी। मीना, आओ बेटा, बैठो। हाँ माँ जी, जरूर निकलेगो। ई रिया बाबूजी रे प्रोविडेंट फंड रा रुपया। और ई रियो हरजाने रो चेक। म्हारा पापा भेजिया हा, मिल सूं लाया। वाने बुखार है, इण वास्ते म्हारे साथे भेजिया। आज तू आंधा ने आंख्यां दे दी, वरना जिंदगी भर मैं अपने आप ने कोसतो रहतो कि म्हारे बेटा रो भविष्य म्हारी आंखां रे सामने बुझ गयो होतो। अबे राहुल भैया जरूर डॉक्टर बणेगो और घर री खुशियां पाछी आ जावेगी। हाँ बाबूजी। बेटा, अबे पैसा आई गया, सब दुख दूर होई गया, अबे थारी फीस भी भर देवांला बेटा। हाँ बाबूजी। मीना, मैं सोच रह्यो हूँ कि पढ़ाई छोड़ दूँ। क्यों? दिमाग पे ज्यादा जोर पड़ रियो है? दिमाग पर नहीं, दिल पर। तो दिल अठीने ट्रांसफर कर दे। बात दिल री नहीं है मीना, पैदा करने और पालने वालों री है। अरे माँ बाप रे प्रति भी तो आपां रो कोई फर्ज होवे है। हाँ, होवे तो है। बाऊजी री नौकरी जाने रे बाद घर री सारी जिम्मेदारी माँ और अनुराधा पर आ गई है और मैं बैठो रोटियां तोड़ रह्यो हूँ। तू थारी जिम्मेदारियां सूं मुंह थोड़ी मोड़ रियो है। तू तो पढ़ लिख कर अपने आप ने ही काबिल बणा रियो है। चाल मीना। चल। और हाँ, एक बात सुन ले। मैं काबिलियत रे बारे में कुछ नहीं जानूं। मैं तो आज रे खातिर कुछ करनो चाहूँ। देख विजय, कुछ भी कदम उठावा सूं पहला एक बार माँ ने जरूर पूछ लीजे। हाल तक माला फेर रिया हो? 11 बज गया है। दिन री के रात री? रात रा। आप भी बस। बस कांई, म्हारे लिए तो दिन रात एक समान है। चिड़ियां री चां चूं सूं मालूम पड़े के सुबह वेगी है और सन्नाटे सूं मालूम पड़े के रात वेगी है। मायूसी वाली बात मत किया करो, सब कुछ तो ठीक चाल रियो है। सब कुछ ठीक चाल रियो है तो अच्छो है, पण यशोदा, आज जको रुपया मिलिया वे राहुल री फीस रा वास्ते भर दिया। अबे अनुराधा री शादी रा वास्ते रुपया कठा सूं लावेला? न तो म्हारा कने कोई जमा पूंजी है और न म्हारे कोई नौकरी लागे। आपां राहुल री फीस भर ने गलती करी हां। कोई गलती नहीं की। टाबरां रो भविष्य बणाणो माँ बाप रो फर्ज होवे है। और टाबरां रो माँ बाप रे प्रति? छोड़ो ई बातां ने, लो सो जाओ और चादर ओढ़ लो। तू भी अंधारे ने केवे के चादर ओढ़ लो। बेटा, राहुल विजय नी आया? लो माँ, विजय भैया आय गया। माँ, मैं सोच रह्यो हूँ कि पढ़ाई छोड़ दूँ। क्यों बेटा? घर चलाने रे वास्ते आप और अनुराधा कितना पसीज रह्या हो। म्हारे काम करने सूं आपरो थोड़ो बोझ हल्को हो जावेला। मने खुशी है कि म्हारे बेटे ने आपरी घर री चिंता है, पण बेटा, म्हारो बोझ उन दिन हल्को वेगो, जिन दिन राहुल डॉक्टर बण जावेगो और तू पढ़ लिख ने बड़ो इंसान बेटा। पण माँ। अबार किनी तरह गाड़ी चाल री है बेटा, जद म्हारा सूं या गाड़ी ना खींचेला, तो मैं तने केऊला। अबार तू पढ़ाई पर ध्यान दे बेटा। माँ ठीक कह री विजय, थने वो सब करनो चाहिए जो माँ केवेला। थने पढ़ाई पर ध्यान देनो चाहिए। काले मारो रिजल्ट निकलने वालो है। अगर मैं पास हो गयो तो मारी माँ ने पलकों पर बैठाने राखूला और बाबूजी ने चोखो अस्पताल में ले जाकर अच्छो डॉक्टर से इलाज कराऊंगो। और पछे अनुराधा री शादी भी तो करनी है, उन वास्ते अच्छो वर ढूंढने धूमधाम से शादी करूंगो। और थने इंजीनियर भी तो बननो है। हाँ। मैं तो थारी पूरी पूरी मदद करूंगो, तू चिंता मत कर विजय। मारो बेटो। राहुल रा बाऊजी, आपां रो बेटो राहुल डॉक्टर बन गयो है। उनरी खुशी में साफो बांधने राखो और गुड़ सूं मीठो मुंडो करो। राहुल बेटा, मारो बेटो डॉक्टर बन गयो। किशन, बधाई हो। राहुल डॉक्टर बन गयो है। अबे इण घर रा सब दुख दूर हो जावेला। राहुल बेटा, डॉक्टर बनने री खुशी में बधाई हो। धन्यवाद। बैठो। भैया, म्हारी तरफ सूं भी आपने बहुत बहुत बधाई हो। Thank you. भाभी, सबसूं चोखी बात तो आ है कि राहुल ने आपणे ही शहर रे अस्पताल में नौकरी मिल गई है। हाँ भाई साहब, आ बात तो है। राहुल बेटा, नौकरी कद सूं ज्वाइन कर रियो है? काल सूं ज्वाइन करूँला। एक्सक्यूज मी, मैं अनीता, आज ही अपॉइंट हुई हूँ। जरा बताओ, मारी ड्यूटी कठे है? पहला दिन और लेट। काल सूं नहीं होवेला, बताओ प्लीज। आपरी ड्यूटी जनरल वार्ड में है। वो कठे है? सीधो। Thank you, thank you so much. Thank you. सुन वार्ड बॉय। हाँ? अरे, मैं आप सूं ही कह रही हूँ। बोलो। मैं नई आई हूँ, जरा बताओ जनरल वार्ड कठे है? वठीने है, वठीने जाओ। मर गई, मैं तो डॉक्टर ने वार्ड बॉय समझ लियो हो। जाण दो। हार्ट बीट देखना। Heart beat normal doctor. और थारी? तेज है डॉक्टर। क्यों? पतो नहीं। पतो नहीं? अबार 5 मिनट में मारे केबिन में आओ। May I come in, sir? Come in. I am very, very sorry, doctor. मैं आपने वार्ड बॉय समझ लियो हो। मन्ने सस्पेंड मत करजो सर। आज मारो पहलो दिन और मारी नौकरी खतरे में नी पड़ेगी। बस मारी एक बात माननी पड़ेला। काई डॉक्टर साहब? कल गार्डन में तू मने 11 बजे मिलजे। Okay sir. Ram राम माताजी। पधारो पंडित जी। आज यूं अचानक कीकर दर्शन देणो हुयो? दर्शन तो भगवान रा है सा। मैं तो लोगों री सेवा करूं सा। अरे पंडित जी, पहली सेवा को मौका म्हां लोगां ने दो। अनुराधा, पंडित जी रे वास्ते चाय लेने आ। जी। जजमान होवे तो ऐसा, मन री बात आप फट पहचान लिया। अबे आप आ बताओ, अनुराधा रो रिश्तो आप कठे करियो के कोनी? अरे पंडित जी, आप तो म्हारे दुखती आत्मा माथे हाथ धर दियो। आपने तो मालूम है कि अनुराधा री सगाई हाल तक पक्की कोनी वी है और आजकल अच्छा रिश्ता, अच्छा लड़का कठे मिले है और म्हारी हालत तो आप देख ही रिया हो पंडित जी। पंडित जी, आप ही कोई अच्छो लड़को बताओ नी। नेकी और पूछ पूछ, अबार लो। सब अच्छा घराना रा लड़का है, आप तो हाथ रखो बस। ओ ठीक है माँ। इनरे बारे में कीं बताओ नी पंडित जी। वाह माताजी, काई लड़को चुनियो है। इनो नाम है प्रेम। और घर सुख सुविधा है, चोखो बंगलो है, सास ससुर जाणे के शिव ने पार्वती ज्यूं। वाह, वाह। आपरी अनुराधा राज करेला। तो मारी तरफ सूं बात पक्की? क्यों यशोदा? हाँ, हाँ, एड़ो लड़को आपां ने ढूंढने सूं भी नहीं मिलेला। क्यों विजय बेटा? क्यों राहुल बेटा? लड़को बहुत अच्छो है मम्मी। हाँ माँ, रिश्तो पक्को कर लो। तो अबार वाला ने खबर करूं। हेलो, हाँ जोगेंद्र जी, मैं पंडित भीमराज, एक खुशखबरी देणी है। प्रेम रे रिश्ता रे खातिर किशनलाल जी री लड़की अनुराधा आपणे साक्षात जाणे लक्ष्मी, पढ़ी लिखी, समझदार। बात पक्की कर लूं सा? ठीक सा। बधाई हो सा। बात पक्की वेगी है सा। हाँ, हाँ, पंडित जी। अबे आप ब्याव री तैयारी करो धूमधाम सूं। अबे चाय सूं काम नी चलेला। मिठाई लाओ। हाँ, हाँ, क्यों नहीं। बेटी अनुराधा, पंडित जी रे वास्ते मिठाई लेने आ, मुंडो मीठो करा। मैं तो मिठाई खाने जाऊंला सा। इतनी जल्दी अनुराधा रो ब्याह रो बंदोबस्त कठे सूं होवेला? मने मालूम है बेटा, पण चोखो रिश्तो खुद चलाने आपाणे घरे आयो है, तो इने ना क्या कर सको? और ब्याव तो थोड़ी ठहरने करने वाला हां। फिर भी माँ। ब्याव तो पहलो राहुल भैया रो होवेगो। देखो माँ। हाँ माँ, मारो वोट भी अनुराधा री तरफ है। सबसे पहले घर में भाभी आवेला, जो इने बाहर रो रास्तो दिखावेला। कांई भैया? अरे बहना, मैं मजाक कर रही हूँ। अच्छा, राहुल भैया ने पूछ कि कोई है कई, ताकि आपां ने भाभी ढूंढने में थोड़ी आसानी हो जावे। क्यों भैया, कोई है कई? मैं बेकार री बातों पर ध्यान ही नी दूं। होवेला तो जरूर, पण बतावे कोनी। माँ, तू भी। हाँ, मारा बेटा। ए यशोदा, आज टाबर खूब हंस रिया है, खूब मजाक कर रिया है, और विजय बेटो भी लारे नी रेवे मजाक करने में। कमाल है, हाल ताई राहुल रो पतो नी। आज ताई छोरों ने छोरियों रो इंतजार करतो देख्यो, पण आज उल्टो होयो। हाय। हाँ? सॉरी अनीता, देर हो गई। बोल, कई उल्टो हो गयो? टाइम देर और टाइम पर नहीं आणो। हॉस्पिटल में तो टाइम से आ जावे। अरे बाबा, वटे ड्यूटी रो मामलो है। और अठे? अठे प्यार रो मामलो है। स्वीटहार्ट इंतजार कर सके, पण मरीज नहीं। ओ, तो या बात है। तो जाओ मरीजों रे कने। अठे काई पड़्यो है? मारो दिल। ऊंचो कर ले घूंघटो थोड़ो, है ऊंचो कर ले घूंघटो थोड़ो, मारे मन में अटके। ऊंचो कर ले घूंघटो थोड़ो, मारे मन में अटके। देख देख थाने तुनक मिजाजण, धड़ धड़ जियो धड़के। गोरड़ी छैल छबीली, गोरड़ी छैल छबीली, गोरड़ी ओ नखराली। अरे यूं कीकर बोलो हो? मारे घूंघटिये रे लारे, थारो जियो क्यों भटके? मारे घूंघटिये रे लारे, आहा। थारो जियो क्यों भटके? आहा। देख देख मने छैल छबीला, थारो जियो क्यों भड़के? मिजाजी ओ रंग रसिया। ओ मारी रानी। मिजाजी ओ मन बसिया। आहा। मिजाजी ओ रंग रसिया। गोरड़ी छैल छबीली, गोरड़ी ओ नखराली। थाने शर्म नहीं आवे, मैं लाजां मर मर जाऊं। गाँव गली में कीकर जाऊं, गाँव गली में कीकर जाऊं, मैं तो डर डर जाऊं, हाँ, मैं तो डर डर जाऊं। नाम थारो ले लेकर ओ जी, छेड़गी मने सारी सखियां, देखर थारी मारी जोड़ी, बात बढ़ावेली या दुनिया। घूंघटिये रा मारा भैया, आँख्यां है मटके, मिजाजी ओ रंग रसिया, मिजाजी ओ मन बसिया, मिजाजी ओ रंग रसिया। अरे ओ म्हारी रानी, डरे क्यों है? मैं थारे ऊं ब्याह करण वाळो हूँ। साथ निभाऊंला मैं थारो, दुनिया सूं काई डरणो। घोड़ी चढ़ तोरण मारूंलो, घोड़ी चढ़ तोरण मारूंलो, म्हारो है यो कहणो, है म्हारो है यो कहणो। मैं बणूंला थारो राजा, तू बणेली म्हारी राणी। दुनिया चाहे जळ जळ जावे, सांची म्हारी प्रेम कहाणी। अंग अंग म्हारे उमंग छाए, प्रीत रंग छलके। गोरड़ी छैल छबीली, गोरड़ी छैल छबीली, गोरड़ी ओ नाहळी। ऊंचो कर ले घूंघटो थोड़ो, म्हारे मन में अटके। ऊंचो कर ले घूंघटो थोड़ो, म्हारे मन में अटके। देख देख थाने तुनक मिजाजण, धड़ धड़ जियो धड़के। गोरड़ी छैल छबीली, गोरड़ी छैल छबीली, गोरड़ी ओ नखराळी। म्हारे घूंघटिये रे लारे, थारो जियो क्यों भटके? म्हारे घूंघटिये रे लारे, थारो जियो क्यों भटके? देख देख मन छैल छबीला, थारो जियो क्यों भड़के? मिजाजी ओ रंग रसिया, मिजाजी ओ मन बसिया, मिजाजी ओ रंग रसिया। ओहो, गोरड़ी छैल छबीली, गोरड़ी ओ नखराळी। हाँ, हाँ, मिजाजी ओ रंग रसिया, मिजाजी ओ मन बसिया। हाय, हाय। गोरड़ी छैल छबीली, गोरड़ी ओ नखराळी। कुण बेटी, अनुराधा? अरे बाऊजी, मैं विजय। कुण बेटा, विजय? इतना तो बड़ा बड़ा काई बाल राख्या बेटा, इतना बड़ा बड़ा? अरे बाऊजी, आजकल रो फैशन है। अरे बेटा, आ काई फैशन बेटा? अरे धोनी भी तो राखे है। क्यों धोबी राखे बेटा? अरे धोबी नहीं, धोनी, धोनी, महेंद्र सिंह धोनी। अरे बेटा, ओ कुण है बेटा? क्रिकेटर है बाऊजी। अच्छा, क्रिकेटर है। आ लो, आप गरम गरम चाय पियो। हाँ, दे। पाए लागूं माँ। हाँ। नमस्ते। नमस्ते। मैं अनीता। अनीता? डॉक्टर राहुल रे साथे एक ही हॉस्पिटल में काम करूँ। बैठो बेटा। राहुल बेटा, बेटा राहुल, राहुल। आऊं माँ। हाँ माँ। इने जाणे बेटा? अनीता, तू अठे काई कर रही है? माँ, आ अस्पताल में नर्स है, शायद कोई इमरजेंसी केस आयो होवेला। चाल। चालो कठे भैया, चोरी पकड़ी गई। आपरे प्यार री पूरी एल्बम मारे कने है। आज तो फैसलो होवेगो। आ गलत बात है विजय, तू किणी भी लाइफ में दखलअंदाजी नी दे सके। क्यों माँ? लो, सुन लो बात। अबार जल्दी सूं फैसलो सुना दो, ताकि मैं बैंड बाजो रो इंतजाम कर सकूं। क्यों माँ? चल हट। बींदणी तो फूट री है। बींदणी फूट री है। बींदणी चोखी है। जिन्ने देखणो है, देख लो। यशोदा, थारी बीनणी तो बड़ी गुस्सेली है। आ थक गी है ने, इणलिए। बीनणी, मायने चाल। अन्नू, आज कितनो शुभ दिन है। एक छोटी सी मुलाकात, फिर सगाई, फिर शादी। हाँ साची, तो पहली मुलाकात में आ पर पागल होयगी। कई बात करे, पहली मुलाकात में तो तू मने वार्ड बॉय समझ गई थी। छोड़ो जी। देख अन्नू, आज मैं थाने एक बात बता दूं। म्हारी माँ, बाऊजी, म्हारी बहन, भाई सूं मैं बहुत प्यार करूं। म्हारी माँ और बाऊजी रो सपनो थो कि मैं बहुत बड़ो डॉक्टर बनूं और बहुत बड़ो नाम कमाऊं। अन्नू, आज तू ई घर री बड़ी बहू है। तो बड़ोपन रे खातिर थने फर्ज निभाणो है। बस, बस, अब ज्यादा भाषणबाजी बंद करो। सॉरी म्हारी प्यारी अन्नू, चाल, प्यार भरी नाव में डूब जाए। ओहो। मालती, म्हारे सपनों री रानी। I love you, darling. I love you. तू आइए तो पाछी मती जाईजे। तू जावेला तो म्हारो मोटू भाई आ जावेला। हरामखोर। नहीं, नहीं, मालती, मैं थन्ने नहीं कयो, वो मोटू ने। म्हारो मन करे वीनो पेट काट दूं। मालती, मालती, थारो हाथ तो मलमल जेड़ो होतो, खुरदरो किकर हो गयो? लागे है म्हारो मोटो भाई तने कपड़ा धोने में लगा दियो है। हाँ, वो कपड़ा रो कबाड़ी कदे ही नी सुधरेला। म्हारी माँ मर गई, म्हारो बाप मर गयो, पण मोटू कदी नी सुधरेला। हैं? मोटू भाई, थे? कपड़ा बेचे कि छोरियां रा सपना देखे? ए मोटू भाई, मने सब खबर है। थे कॉलेज में छोरियां रे लारे पड़्या रो। बदमाश, मार खावेला। ए मोटू भाई। सुणो जी। कांई बात है? बैठ। कांई हुयो? मैं तो दुखी होयगी थाणी माँ री सेवा करती करती। काम री ना काज री, कोरी बोझ बणियोड़ी है। पण हुयो कांई? जेड़ी भी है म्हारी माँ है, थे यूं कीकर बोल रिया हो? माँ है तो राखो थारी माँ ने, मैं तो चाली म्हारे पीयर। क्यों एड़ी बात करे है रीटा? मने बता तो सरी, माँ थारे सूं लड़ी है कांई? अरे, मैं आपने कांई बताऊं, मन्ने म्हारे पीयर रे बारे में उल्टी सीधी सुनाती रेवे। मन्ने कोई पड़ोसी सूं मिलने नहीं देवे। और अनीता भाभी आवे तो मन्ने केवे है कि तू उनने उल्टी शिक्षा देवे है। मैं माँ ने समझा दूंला, थू धीरज राख। कांई धीरज राखूं? डोकरी ने खाणो बराबर देऊं हूँ, घर रो सारो काम मैं करूँ हूँ। आ है के कोई काम रे हाथ ही नी लगावे। मैं थाने एक बात बोलूं? हाँ। इण डोकरी ने आपां वृद्धाश्रम भेज देवो, बठे आ सुख री जिंदगी जीवेला और आपां भी चोखी तरह सूं रेवोला। हाँ रीटा, बात तो तू ठीक कह री है। मैं आज ही माँ से बात करूँला। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। माँ, थारे सूं एक बात कहणी है। बोल बेटा, म्हारो लाडलो बेटो कांई बात करणो चावे है? बोल बेटा, बोल। ओ कांई चल रियो है घर में? म्हारे ऑफिस गया पछे घर में थे दो ही जणा बचो और थे दो जणा भी शांति सूं नहीं रह सको। थने दिक्कत कांई है रीटा सूं? क्यों तू उने आड़ी टेढ़ी बोले है? और आज री बात नहीं है, कई दिनों सूं सुणतो और सहतो आ रियो हूँ। ऑफिस सूं मैं घरे आराम करने आऊँ माँ, थां लोगां री खिटपिट सुणने नहीं। आज मैं फैसलो कर लियो है। कांई फैसलो करियो है बेटा? मैं तने वृद्धाश्रम छोड़ दूंला माँ। थे वठे खुश रहोला और म्हां अठे खुश रहोला। बेटा, जिंदगी रा बाकी दिन अठे हीज काटण दे। मैं विधवा माँ हूँ, मने मरकर ही विदा होण दे। ई घर में आज भी थारा बाऊजी मौजूद है। ई घर से मने अलग मत कर बेटा। मैं आपने निकाल नहीं रियो हूँ माँ, खाली वृद्धाश्रम छोड़ रियो हूँ, ताकि आपरी सेवा चोखी तरह सूं हो सके। मैं म्हारी देखभाल आपे हीज कर सकूं। हाल तो म्हारा हाथ पग चाले। माँ, वृद्धाश्रम वाला थारी सेवा अच्छी तरह सूं करेला। और हाँ, महीना महीना में थारो मिलवा आतो रहूंला और थारो खर्चो भी भेजतो रहूंला। चालो माँ, देर हो री है। काळजिए रो टुकड़ो देखो, आज काळजो काटे। काळजिए रो टुकड़ो देखो, आज काळजो काटे। नैण दुलारो माँ को प्यारो, माँ ने घर सूं काढ़े। नैण दुलारो माँ को प्यारो, माँ ने घर सूं काढ़े। ओ देखो बुढ़ी मायड़ ने दी छिटकाय, ओ देखो विधवा मायड़ ने दी छिटकाय, मायड़ रो अपमान करे। हो तन्ने जन्म दियो रे थारी माय, क्यों माँ को अपमान करे। करमां री गति कोई न जाणे, जो करसी सो भरसी। करमां री गति कोई न जाणे, जो करसी सो भरसी। मात पिता री हाय न लेवो, लेसी वो पिछतासी। मात पिता री हाय न लेवो, लेसी वो पिछतासी। हो एड़ा दिन भी थे देखोला हाय, हो एड़ा दिन भी थे देखोला हाय, क्यों नी माँ को सम्मान करो। हो थाने जन्म दियो रे थारी माय, क्यों माँ को अपमान करो, थे माँ को सम्मान करो। अनिता, आपां लेट हो रियो है, आपणे हॉस्पिटल चालणो है। अनुराधा ने राखी रो तोहफो दे दे। एकदम नई साड़ी है अनुराधा, मैं खाली एक बार पहरी हूँ। थारा भैया जो नई साड़ी लाया हा, वा मैं बदल दी। बेन भाई रे राखड़ी रो दिन है। बेटा विजय, ए अनुराधा ने दे। आ ले, अबार आ रख। पण मैं वादो करूँ कि जिन दिन मारी नौकरी लग जावेला, उन दिन मैं थने बहुत अच्छो गिफ्ट दूंला। ठीक है भैया। अरे राहुल भैया रो गिफ्ट तो खोलने दे। ओ ले थारो राखी रो तोहफो। हाँ? काई देख री है पगली? भैया, इतनी महंगी साड़ी? लागे है अब सगली जेब खर्च आ साड़ी लावण में लगा दी। मारो बस चले तो मैं थारे वास्ते सोने की जड़ी री साड़ी लाने दूं। मगर हाँ अनुराधा, जिन दिन मैं डॉक्टर बन गयो, मारी पहली कमाई सूं मैं थारे वास्ते साड़ी ला दूंगो। और वो थारो भाई रो वादो है। अनुराधा, कठे खो गई बेटी अनुराधा? कठे नहीं माँ। चाल विजय, आपां मीना रे घरे चालां। हाँ, हाँ, चालो। अरे सुण तो, बेटी। जाणे दे यशोदा, मीना रे घरे तो गई है। अच्छा, तू सुबह सुबह पड़ोस में गई, कांई खास बात है? मैं आशा रे घरे गई ही। उनरे बेटे रंजीत आशा ने वृद्धाश्रम भेज दियो। धणी नी होने पर औरत री कोई कदर नहीं है। पतो नी अबे आपाणो कई होवेला। आंख्यों सूं अंधो हूँ, दिमाग सूं नहीं। कम सूं कम आपां ने ई घर सूं तो कोई नहीं निकाल सकेला। और एक बात ध्यान सूं सुण यशोदा, थारे बेटे और बहू रा लक्षण भी ठीक कोनी है। हाँ, वो तो मैं देख ही रही हूँ। लो पंडित जी, आज मारे बेटे विजय रो जन्मदिन है। उनरी उम्र री सलामती री खातिर भगवान शिव जी सूं अरदास करजो। थाणो छोरो बहुत भाग्यशाली है, उनरे नाम सूं घर रो हर व्यक्ति पूजा करेला। जी। ई लो, ई लो, ई थारे मीना, वास्ते। तू अठे? माँ जी, आज विजय रो जन्मदिन है, इणी वास्ते गरीब बच्चा ने दान दे रही हूँ। आपणा ने परायो होतो देख्यो बेटा, मगर पराया ने आपणो होतो आज देख्यो हूँ। बेटा, तू अच्छी ही, मगर अच्छी री मिसाल बणेला, ओ मने आज महसूस हुयो है। माँ जी। भगवान थारी हर इच्छा पूरी करेला बेटा। चालो। चालां। यशोदा, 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 यशोदा। लागे है अबार तक दोनों मंदिर सूं आई कोनी। जदे ही यो बुढ़ो गलो फाड़ फाड़ ने चिल्ला रियो है। अनुराधा, बेटी अनुराधा। ओहो। लागे है, आज मारी नींद देरी हूँ खुली है। पतो नहीं काई टेम वेगी है। यशोदा, सब कठे गया है? यशोदा, अनुराधा, ए अनुराधा, सब कठे गया है सब, हैं? अनुराधा, यशोदा, अनुराधा, अनुराधा, सब रा सब बारे गया काई? राहुल, ए बेटा राहुल, विजय, कोई नहीं है इण घर में। आज मालूम पड़्यो कि आंधा री जिंदगी काई हुवे। राहुल, यशोदा, ए यशोदा, सब रा सब बारे गया है। बिन्नी, यशोदा, अरे, बाबूजी, कई हुयो बाबूजी? उठो बाबूजी, उठो बाबूजी। कई हुयो बाबूजी? अनीता, अनीता। अरे, काई होयो? पिताजी ने चोट कियां लागी? लागे बाबूजी पड़ गया। तू जा डेटॉल और रुई लेने आ। ठीक है। आज तो माँ बेटी री खैर नहीं, मजो आवेला। हाँ? अरे, ओ कीकर होयो बेटा? माँ, जद आपने मालूम बिना सारे बाबूजी अटे बटे नहीं जा सके, थे लोग अकेले छोड़ने क्यों गया? मगर बाबूजी अकेला हा कठे? भाभी जी घरे हा नी? हाँ बाबूजी। बेटा राहुल। धीरज राखो बाबूजी। ला, बॉटल ला। पण मैं तो सूती ही, अगर केर जाता तो बाऊजी री आ हालत नहीं होती। भाभी जी, क्यों झूठ बोल रिया हो? मैं आपने खुद केर गई ही कि मैं और माँ मंदिर जा रिया हाँ। तो काई मैं पिताजी री दुश्मन हूँ? वो आप आपरे कालजे सूं पूछो। अनुराधा, थने छोटो बड़ो रो लिहाज कोनी? अगर तू मने केर जाती तो मैं पिताजी रे कने नहीं बैठती। अरे, ओ कई होयो? बाऊजी ने चोट कीकर लागी? बेटा विजय, गलती किनी कोनी, गलती मारी ज है। कई करूं, मने थां लोगां रो इंतजार करनो हो, पण कई करूं, मजबूर थो, मने पेशाब करनी थी। चलो बाऊजी, आपरे कमरे में चलो। चलो। चलो बाऊजी, चलो बाऊजी। चल। मैं वो बला हूँ जिके रे काट्योड़ो निशान नजर नहीं आवे, समझी? आशा बहन। यशोदा तू? हाँ, मारी बेटी अनुराधा री शादी है, उनरो ब्याव रो न्योतो देने आई हूँ। मैं ब्याव में नहीं आ सकूँ हूँ यशोदा, काले अठे भजन संध्या रो कार्यक्रम है। तू जा, मारो आशीर्वाद उने साथे है। हाँ। दे। लो। मात पिता री चाकरी कर ले चित लगा। चार धाम चरणा मिले, जन्म मरण मिटी जाय। मात पिता सु दगो करेला, मात पिता सु दगो करेला, चार जन्म दुख पावे। लख 84 में फिरे भटकतो, लख 84 में फिरे भटकतो, सीधो नरक में जावे वो जीवड़ा, इतरो क्यों इतरावे। मात पिता सु दगो करेला, चार जन्म दुख पावे। पहला जन्म में बणे रे बळदियो, पहला रे जन्म में बणे बळदियो, पकड़ थैली घर लावे। आख्या रे थारे पाटा बांध ने, आख्या रे थारे पाटा बांध थने, उल्टो चक्कर लगावे वो जीवड़ा, इतरो क्यों इतरावे। दूजा जन्म में बणेला बांदरो, दूजा रे जन्म में बणेला बांदरो, पकड़ मदारी घर लावे। पाप नहीं ओ एक जन्म रो, पाप नहीं। एक जन्म रो सात जन्म दुख पावे वो मनवा, इतरो क्यों इतरावे। अरे तीजे जन्म तू बणेला बकरियो, तीजरे जन्म तू बणेला बकरियो, पकड़ कसाई घर लावे। उल्टो टेर ने छुरी फेरेला, उल्टो टेर ने छुरी फेरेला तू, अरे बे बे कर मर जावे हो मानव, इतरो क्यों इतरावे। चौथे जन्म में बणेला गधेड़ो, चौथा रे जन्म में बणेला गधेड़ो, कुम्हार पकड़ घर ल्यावे। अरे बिन तोल्या माथे ए बोझ धरेला, डंडा थारे लगावे। जैसी करणी वैसी भरणी, जैसी करणी अरे वैसी भरणी, जन्म जन्म दुख पावे वो जीवड़ा, इतरो क्यों इतरावे। बंगलो बणायो तू तो दौलत कमाई, बंगलो बणायो तू तो दौलत कमाई, संचे लोग लुगाई। मात पिता तो बीमारी भुगते, मात पिता तो बीमारी भुगते, कुण लावे वांरे दवाई। एड़ी मत ना करजो भाई, एड़ी मत ना करजो बीरा, मात पिता दुख पावे वो जीवड़ा, इतरो क्यों इतरावे। मात पिता सूं दगो करेला, मात पिता सूं दगो करेला, चार जन्म दुख पावे। लख 84 में फिरे भटकतो, लख 84 में फिरे भटकतो, सीधो नरक में जावे वो जीवड़ा, इतरो क्यों इतरावे। यशोदा, तू राहुल सूं बात कर ली? कर लेऊला। अरे कद करेला? अनुराधा रे ब्याव रा दिन माथे आई गया है और मैं थारी मदद नहीं कर सकूंला। केड़ी मदद बाऊजी? कुछ नहीं, तू अबार काम सूं आयो है, बाद में बात करूला। बाद में क्यों? आप बोलो बाऊजी। थारे कहणा सूं तो अनुराधा रे ब्याव री तारीख पक्की कीधी ही। हाँ, हाँ, करी ही। राहुल बेटा, इंतजाम कद होवेला? अनुराधा रे वास्ते कपड़ा, गहणा खरीदणा है। ए सब कद खरीदने लावेला? सब हो जावेला बाबूजी, आप चिंता मत करो। अनुराधा रो ब्याह बड़ी धूमधाम से होवेगो। तो बेटा राहुल, रुपया थारी माँ ने दे दे, ताकि सामान आदि खरीदने ले आवेला। ठीक है बाबूजी। अरे अनीता, तू भी सही बगत पर आई है। थने ठा है अनुराधा रो ब्याह रो दिन नजदीक आ गयो है। तू और माँ जाने ब्याह री खरीदारी करने आ, बाकी सब मैं देख लूंगो। ठीक है, कद जाणो है? और हाँ, बैंक सूं रुपया निकाल कर मने भी दे दे। बैंक सूं? पण बैंक में रुपया कठे है? कांई केवे? भूल गया कांई? थे ही तो क्यो हो, मैं आपां रो एक छोटो सो हॉस्पिटल बणाऊंला, बीरे लिए जगह खरीदनी है, सो मैं खरीद ली। थारी और म्हारी जितनी जमा पूंजी थी, सगली लागी। ओ थे कांई करियो? मने तो पूछ लियो होतो। मने कांई पतो हो कि माँ और बाबूजी कने इंतजाम नहीं है। माँ कने पैसा कठे सूं आवेला? तू आप लॉटरी डील कैंसिल कर दे। यूं करिया तो बहुत नुकसान होवेला। पण अनीता, कोई ना कोई तो रास्तो निकालनो पड़ेला। एक रास्तो है, ओ मकान गिरवी राख दो। हाँ माँ, अनीता ठीक कह रही है, मैं सेठ जी से बात करूँ। ठहर राहुल, थे दोनों आपरो फैसलो सुणा दियो। अबे म्हाने कांई करनो है, मैं अपने आप कर लेऊंला। पण माँ। अनुराधा रो ब्याह रुकेला नहीं, चाहे वो मकान बेचणो पड़े या गिरवी रखणो पड़े। बिक भी गयो तो कोई बात नहीं माँ जी, म्हारे लायक कोई काम होवे तो बोल दीजो। चाल अनीता, मायने चाल। मैं जाणतो तो यशोदा कि हवा रो रुख बदलेला, पण इतो जल्दी बदलेला, आ मने खबर नी हती। पण अनुराधा रो ब्याव बड़ी धामधूम सूं होवेला। आप जद तांई म्हारे साथे हो, मैं हर मुश्किल सूं लड़ूंगी। अनीता। कांई होयो? ओ थे कांई करियो? सगला रुपया प्लॉट खरीदने में लगा दियो। थने पतो है अनीता, मैं माँ और बाबूजी रे सामी झूठो पड़ गयो। थे झूठा कठे पड़्या? माँ और बाबूजी अगर ओ मकान बेचर या गिरवी राखर ब्याह रो खर्च करेला, तो इणमें थाणो भी तो हिस्सो है। क्योंकि ओ मकान माँ और बाबूजी दोनों भाइयों ने देता। पण अनुराधा हमारी छोटी बहन है। तो कांई वा विजय री बहन नहीं है? फिर भी अपणा कुछ मदद करनी चाहिए। मदद रे नाम पर खुद ने और मन्ने कंगाल बणाणी बात मत सोचो। थारी बहू हूँ, थारो भलो ही सोचूंली। पण अनीता। यो हार असली है के नकली? अरे असली है भागवान, असली। थे चुप रहो जी। चलो। ओ म्हारी जान, थे इत्ता क्यों सजिया हो? थे तो यूं ही चांद रा टुकड़ा हो। इत्ता क्यों शर्मा रिया हो? आज आपणी सुहाग रात है। मैं आपने एक बात पूछनी चाहूँ। बोलो। कि माँ जी। माँ जी? अच्छा, वा। देखो, मैं म्हारी माँ जी सा रो इकलौतो बेटो हूँ और म्हारी माँ मने बहुत प्यार करे है और मैं भी बाने बहुत प्यार करूँ हूँ। और देखो, हर बेटा रो ये फर्ज होवे है माँ री आज्ञा पूरी करनो। और मैं चाहूँ थे भी म्हारी माँ री आज्ञा पूरी करो। करोला नी? वादो? ठीक है। हाँ। सुणो जी। हाँ? बीनणी ने पियर वाळा काई दियो है कि नहीं? अबे मैं बठे गिणवा बैठतो, खुद ही देख लीजे बाद में। हाँ, बाद में क्यों? मैं तो अबार ही देखूंली। जय श्री कृष्ण माँ, जय श्री कृष्ण पापा। जय श्री कृष्ण। पाए लागूं माँ जी, जय श्री कृष्ण। ठीक है, ठीक है। काई बीनणी? हाँ? थारा पियर वाळा म्हारा बेटा रे वास्ते काई नहीं दीदो? अच्छा, अच्छा, स्कूटर रे बदले रोकड़ा दिया वेला। क्यों जी, स्कूटर रे बदले रोकड़ा ले आया और थे मने बतायो तक कोनी? लाओ, पैसा लाओ। अरे किसा पीसा और किसो स्कूटर? क्यों? अरे ज्यादा लालच मती करया कर। हाँ। वणा री हैसियत रे हिसाब सूं दे दीदो है। काई खाक दियो? ब्याव में ना स्कूटर ना टीवी। अरे म्हारी तो नाक ही कटवा दी है। अरे काई कवे है, इतरी चोखी बीनणी घरे आई है। माँ, आज तो चुप रह। अरे क्यों चुप बैठूं मैं? म्हारे बेटा ने तो मिट्टी रे भाव तोल दियो है। करम जली तने काळ खा जावे। केवण में तो थारो भाई डॉक्टर है, पण दियो काई? अरे चुप बैठ, पहले दिन ही बहू ने आपरा रंग ढंग दिखा रही है। सब थारी गलती है। दायजा री लिस्ट उण आंधा ने पकड़ा देवेला और वो आंधो उणरी पुड़की बणाने फेंक देवेला। अरे चुप बेटा, तू बीनणी ने थारे कमरे में ले जा। ठीक है पापा, चलो। बीनणी ने अगर इण घर में रहणो है तो दायजा री लिस्ट री हर चीज देणी पड़ेला, वरना मैं इने जीवण नहीं दूंला, समझा थे? अरे तू जाणे और थारो राम जाणे, पण इतरो लालच मती कर। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। माँ। विजय, आ गयो बेटा, पण इतरो जल्दी? अबार तो गयो हो कॉलेज। काई बात है बेटा? यशोदा। बोल बेटा, काई बात है? जो भी बात है, थारा बाऊजी ने बता। काई बात है बेटा विजय? बाऊजी, पिछले 2 महीना सूं अनुराधा रे ब्याव रे भाग दौड़ में कॉलेज री फीस नी भरी। अगर आज नी भरूंला, तो कॉलेज सूं निकाल दियो जाऊंला बाऊजी। बेटा विजय, जित्ता रुपया चाहिए, राहुल कनूं मांग ले। ठीक है बाऊजी। काई मांग ले, काई मांगणो बाकी है? बेटा, विजय री कॉलेज री फीस भरणी है, 2 महीना सूं बाकी है। तो मैं काई करूं माँ, सबरो ठेको मैं ही लेने राखियो। भैया, मने कॉलेज सूं बाहर निकाल देवेला, म्हारी पढ़ाई छूट जावेला। काले छुट्टी, आज छूटे, म्हारे कने पैसा कोनी। यूं मत कर बेटा, ओ थारो छोटो भाई है, तू मदद नहीं करेला तो कुण करेला? मैं आपने पहले ही केवती ही, यांनी मदद करने में कोई सार कोनी। भूंड रो ठीकरो आपणे ही माथे आवेला। बीनणी, तू बीच में मत बोल। क्यों नहीं बोलूं? याने अगर उल्टो सीधो बोले, मैं कीकर सहन करूं? बेटा, धीरे बोल, पड़ोसी सुणेला तो काई केवेला कि दो भाई लड़ रिया है। तो काई मैं लड़ाई कर रही हूँ? हे भगवान, म्हारे तो भाग ही फूटो है कि मैं इण घर में आई। राहुल, आज बंटवारे री बात करो, नहीं तो मैं एक दिन भी इण घर में नहीं रुकूं। बीनणी, बात रो बतंगड़ मती बणा। बात सिर्फ विजय री फीस री है। बेटा राहुल, बहू ने समझा नी। रोवे रे हिवड़ो कांपे डोले। मायड़ री ममता रोवे रे हिवड़ो कांपे डोले। दूर खड़्यो बेटो देखे रे मुख सूं क्यों नी बोले। दूर खड़्यो बेटो देखे रे मुख सूं क्यों नी बोले। ओ देखो पेट रो जायो रे मूरख आज, ओ देखो पेट रो जायो रे मूरख आज, लुगाई रो गुणगान करे। हो तन्ने जन्म दियो रे थारी माय, क्यों माँ को अपमान करे। माँ, अनीता सही कह रही है। कई सही कह रही है? अरे आ तो अबार आई है इण घर माय। मैं थने जन्म दियो, रात रात भर जाग जाग ने थारो गू मूत धोयो, थने पाल पोस ने बड़ो करियो बेटा, थने पढ़ायो, लिखायो, डॉक्टर बणायो, और तू मने केवे कि कुण सही है? आज जद कमावण जोगो होई गयो, तू मने सिखा रियो है? बस माँ, बहुत हो गयो। अब मैं विजय रो खर्चो नहीं उठा सकूं, या फिर इने कहो कहीं जाके नौकरी ढूंढे। मैं विजय रो खर्चो नहीं उठाने वालो हूँ, बस। राहुल, मुंडो संभाल ने बात कर, मैं हाल जीवतो बैठो हूँ। आंधेरे जीवणो बीछो तो मरणो चोखो। बस भाभी, बहुत हो गयो। मैं मारी बेइज्जती बर्दाश्त कर सकूं, मगर मारा भगवान जेड़ा माँ बाप री बेइज्जती मैं कदाई बर्दाश्त नहीं कर सकूं। ना बेटा। माँ बाबूजी, मने आज थे माफ कर दो, लेकिन हाँ, मैं वादो करूँ कि एक दिन मैं पाछो आऊला और आपरी इज्जत भरी जिंदगी पाछी दूला। आशीर्वाद दो। बेटा। नहीं बेटा, नहीं बेटा विजय, नहीं, रुक जा बेटा, बेटा विजय, नहीं बेटा, नहीं बेटा। करती तीतरी क्यों फुर फुर उड़ती जावे, मारी तुई तुई करती तीतरी क्यों फुर फुर उड़ती जावे। देऊं घाघरो देऊं रे चोली देऊं लहरियो तन्ने, थारे माप रो देऊं रे थारी साइज रो दे द्यूं। थोड़ी रुक जा थोड़ी डट जा जल्दी क्यों करे। अरे जल्दी जल्दी दे दे मने मोड़ो होवे रे। मारी तुई तुई करती तीतरी क्यों फुर फुर उड़ती जावे। मलमल की चोली है सतरंगी लहरियो, मलमल की चोली है। हाँ, मलमल की चोली है सतरंगी लहरियो, घेर घुमेर काली छीट रो है घाघरो। ठुमक ठुमक कर जद चाले तू देखूं टुक टुक तन्ने, ठुमक ठुमक कर जद चाले तू देखूं टुक टुक तन्ने। जोबन थारो है मतवाड़ो लूट लियो रे मन्ने, और जोबन थारो है मतवाड़ो लूट लियो रे मन्ने। मारे लारे आजा रे, ओ छोरी सागे हो जा रे। थोड़ी रुक जा, थोड़ी डट जा, जल्दी क्यों करे? अरे जल्दी जल्दी दे दे मने मोड़ो होवे रे। मारी तुई तुई करती तीतरी क्यों फुर फुर उड़ती जावे, मारी तुई तुई करती तीतरी क्यों फुर फुर उड़ती जावे। देऊं घाघरो देऊं रे चोली देऊं लहरियो तन्ने। और सुन ले स्याणी, मारे मन री बातां सुन ले। या दुकान देऊं रे, यो मकान देऊं रे, आजा मेरी जान, यो जहान देऊं रे। अरे जल्दी जल्दी दे दे, मने मोड़ो होवे रे। थोड़ी रुक जा, थोड़ी डट जा, जल्दी क्यों करे? म्हारो जोधपुर को ढोलो जिणरी घंटाघर आ गोरी म्हारी टुई टुई करती तीतरी, क्यों फुर फुर उड़ती जावे। म्हारो जोधपुर को ढोलो जिणरी घंटाघर ओए होए, म्हारी टुई टुई करती तीतरी, क्यों फुर फुर उड़ती जावे। जोधपुर को ढोलो जिणरी घंटाघर दुकान। म्हारी टुई टुई करती तीतरी, क्यों फुर फुर उड़ती जावे। छोटू, थारी तो। अरे, अब। बिनणी, देख बेटा, बाऊजी री थाली में रोटी नहीं है। नहीं, बाऊजी ने और रोटी नी, पहली भी एक रोटी खा चुक्या है। हाँ? सारे दिन तो घर पे बैठा रहे, खाना तो हजम होवे कोनी। आज सूं बाऊजी ने सिर्फ एक ही रोटी दिया करो। पण बेटा, मने भूख है रे। कोई भूख नहीं है बाऊजी, खाने रो स्वाद चोखो लागे तो ज्यादा खा जावो, बाद में उल्टियां करने घर ने गंदो करो, मालूम है? अनीता, एक रोटी दे। अच्छा, आज कुछ मीठो बणायो होवेला, वो तो दे दो। हाँ, आज मीठो खावा रो बहुत मन करे है। हाँ, हाँ, क्यों नहीं? आपरे पसंद रो हलवो बणायो है, दे, दे बेटा। माँ, तू भी कई टाबरां जियूं बात करे। रोटी रो मना करियो तो तू वाने हलवा दे री है। मने तो लागे बाऊजी ने शुगर ज्यादा है। एक दो दिन में चेक करा दूंला, जद तक सब बंद। लाओ माँ जी, इनाने दे दूं। ले। डॉक्टर महेश, आप मने बुलायो? हाँ, आओ डॉक्टर राहुल, प्लीज। हाँ डॉक्टर राहुल, a good news for you. तू थारे पिताजी री आंख्यां री रोशनी पाछो चावतो हो ना? हाँ डॉक्टर, हाँ। एक आदमी मरते वक्त इण अस्पताल में अपनी आंख्यां दान कर गयो हो। मैं चाहूँ कि ये आंख्यां थारे पिताजी ने मिले। Thank you very very much Mister Mahesh, मैं थारो एहसान कदी नी भूलूंगो। तू काल थारे पिताजी ने अस्पताल लिया, मैं डॉक्टर आचार्य सूं बात कर ल्यूला। Okay Doctor Mahesh, thank you very very much. Hello, हाँ डॉक्टर महेश बोलिए। बिल्कुल ठीक हूँ। हाँ हाँ, मैं पहुँच जाऊँगा। ओके महेश, ओके। राहुल, डॉक्टर महेश ने जो मरीजां री आंख्यां दान देने री बात करी है, वो आंख्यां आपां दूसरे ने बेचकर माल बना सकां। अगर वो आंख्यां बाऊजी ने मिल जावेला तो? तो काई, बाऊजी तो बूढ़ा है, उन्हांने आंख्यां री काई जरूरत है? आपां नयो हॉस्पिटल बना सको, कार, बंगला, सब कुछ आ सके। तू ठीक कह री है। ये आंख्यां मैं दूसरों ने बेच दूंला। Very good. नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार। आपरे वादे रे मुताबिक आ कार ने आ कार री चाबी और बैग जिणमें पूरा 5 लाख रुपया है। लाओ। Thank you. Thank you री कई बात। म्हारे पिताजी री आंख्यां री रोशनी रे वास्ते थे और कुछ भी मांगता तो मैं देवण ने तैयार थो। Thank you. धन्यवाद। डॉक्टर महेश भी कितो पागल है। कौन से म्हारे बाबूजी ने आंख्यां री जरूरत है, कौन से वाने नौकरी पे जाणो है। आज तो आपां किता माला माल हो गया। गाड़ी री चाबी। सही बात है, बूढ़ों ने आंख्यां री कई जरूरत। हाँ, चल। आ बेटा राहुल, बैठ। पाए लागूं माँ, पाए लागूं बाबूजी। आओ बिंदणी। माँ, मैं कार खरीद ली। चोखो करियो बेटा, दिन दूनी रात चौगनी तरक्की करो। तरक्की रा साथे साथे अपनी जिम्मेदारियां भूल गयो। क्यों माँ बाप री छाती माथे मूंग दळ रियो है? जिण छत रा नीचे रेवे, बिण छत ने तो बचा। और राहुल, तू मने कई क्यो थो के बाबूजी मकान माथे कर्जो ले लो, मैं धीरे धीरे चुकाई दूंला। तो कई होयो, म्हां लोगां कने बंदोबस्त नहीं होयो, वरना। कार खरीदणा वास्ते थां कने रुपया है, छत ने बचावण वास्ते रुपया कोनी, इणरो ख्याल है? ख्याल तो है बाबूजी, मैं जल्दी से कुछ इंतजाम करूँ। कार तो बेटा बाद में भी खरीदी जा सकती ही, पहले मकान। आ कार तो माँ, मरीज आपरे ठीक होने री खुशी में दी है। अनीता, चाल, आपणे हॉस्पिटल चालणो है। चालो माँ, चालो बाबूजी। यशोदा, हाँ? कणी तो राहुल केवे के कार खरीदी, कणी केवे एक मरीज दीदी। मने है कि डॉक्टरी आड़ में कीं और ही गुल खिल रिया है। भगवान ही जाणे। कठे जा रिया हो? बोलो क्यों नी, कठे जा रिया हो? सेठ गणपत रे कने। सोचूं के सारो कर्जो चुका दूं। ए पैसा थारे हॉस्पिटल बनाने रे खातिर है, गणपत सेठ रे कर्जा चुकाने रे खातिर नहीं। पण वो मकान भी तो आपां रो है। ओ मकान में काई राख्यो है? हॉस्पिटल से कमाई होवेला। तू ठीक कह रही है। चल बता, अबे कठे चालणो है? एक लंबी ड्राइव पर। चल। कीकर हो बिनड़ी? ठीक हूँ। काई ठीक हो? थारे सगला मोहल्ला ने पता है थारे साथे काई होवे है। थाने थारे पियर खबर करनी चाहिए। अरे डर मत, मन्ने थारे पियर रो पत्तो दे दे, मैं थारे पियर में खबर कर दूला। काई खबर करेला तू? मैं आऊं काई बठीने थारी खबर लेवण वास्ते? म्हारी बहू ने उल्टी पट्टी पढ़ा री है, शर्म कोनी आवे थाने? शर्म री काई बात है, मैं तो हाल चाल पूछ री ही, बड़ी खोडेली लुगाई है। ई रो हाल तो मैं पूछ लूंगी। क्यों री? मैं थने कपड़े सुखावणे वास्ते भेजी कि बातां करणे वास्ते? बता, काई कह री वा? काई कह री वा? बता मन्ने। बता, बता तू मन्ने। नहीं तो इनी छत सूं मैं तने धक्को दे दूला। हाँ, बोल। काई कह री वा? बोल। हाँ, बोल। मारा पीर रो पतो पूछ रही ही माँ जी, लेकिन मैं कोनी दियो। करम जड़ी, तू अठे काई कर रही है बाहर? चल जा, बर्तन मांज। ए यशोदा, लागे यशोदा कठे बारे गई है। बीनणी बेटा, ए बीनणी। काई है बाऊजी? ए बेटा, मने भूख लागी बेटा, खाणो लगा दे। लाऊं हूँ बाऊजी। आ डोकरी तो आधो ही काम कर गई। ओ बुड्ढो काई खावेला, अबे मैं काई करूं? अरे बीनणी, खाणो ला बेटा, मने भूख लागी है। ओहो, इन बूढ़ा री जबान तो चालती रहवे। अबे मैं काई करूं? इन बूढ़े ने तो बहुत जल्दी पड़ी है। आज तो इन बूढ़े ने मजो चखाऊला। पालक रो साग रे बदले गोबर खिलाऊली। आ लो बाऊजी, रोटी और पालक रो साग। आपने बहुत पसंद है नी? हाँ, हाँ, अनीता बेटा, मने पालक रो साग बहुत पसंद है। तो खाओ बाऊजी, आओ नीचे बैठो। आ री रोटी, ओ रियो पालक रो साग। हाँ, ठीक है मैं बेटा। आपरे पाणी ले आऊं। हाँ, मैं खाऊं, तू ले आ। आ, थू, अरे रे रे रे, ए राम, ओ काई खवाड़ दियो रे। ए राम, गोबर जैड़ी बास आ री है। ए बीनणी, ओ काई बणायो? अरे बीनणी, गोबर जैड़ी बास आ री है। आ, थू, ए राम, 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 राम। आ, थू। काई है बाऊजी? ओहो, काई है बाऊजी? मैं बड़े प्यार से तो पालक रो साग बणायो हो, और चावे तो आवाज दीजो, मैं रसोई में हूँ, ठीक है बाऊजी? ओ काई, खाणे री थाली पकड़ने बैठा हो, खाओ क्यों नहीं? काई खाऊं यशोदा, खाणा में अजीब सी बास आ री है और गोबर री पूरी बास आ री है और स्वाद भी अजीब आ रियो है। हे भगवान, ए औरत ने काई हो गयो? आपने पालक रो साग नी, गोबर रे साथे रोटी दे दी है। आउण दो राहुल ने, मैं उनी सारी करतूत बताऊंगी। मैं आपरे वास्ते सेवा लेने आई हूँ। आपने भूख लागी है ना? हाँ। ए जीमो आप। आप याने जीमो, मैं आपरे वास्ते पाणी लेने आऊं। मने लागे आज खाणो बनायो नी बाऊजी, इण वास्ते आप सेवां खा रिया हो। काई करां बेटा? सेवां नी खावे तो काई खावे? मैं जरा सी बारे कई गई कि थारी बहू आपणो रंग दिखा दियो। काई वियो माँ? ओ देख। अरे वो तो पालक रो साग है। ओ पालक रो साग नहीं बेटा, गोबर है गोबर। और थने मारे माथे विश्वास नहीं है तो खा ने देख ले। हाँ? वाह, वो तो पालक रो साग है माँ। हाँ? वो तो पालक रो साग है बाऊजी। भलाई रो तो जमानो ही नहीं रह्यो। भला मैं अपने पिता समान ससुर जी ने गोबर खिलाऊंली? राम, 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 राम। इणमें गोबर हो बेटा। बेटा राहुल, थारी माँ ठीक कह री है। आप कियां कह सको बाऊजी, इमें गोबर है? आपने दिखे थोड़ी ना है। देख नी सकूं, पण सूंघ ने तो बता सकूं। मने लागे आप दोनों म्हां दोनों ने घर से निकालना चाहो तो ठीक है, म्हां लोग अबार और ई बखत ही घर से निकल जांला। नहीं बेटा, यूं मती कर। देख बेटा, मैं जो सच हो वो हीज कियो हूँ। थारी माँ रे माथे विश्वास राख बेटा। तो कई अनीता झूठी है माँ? नहीं, थारी माँ झूठी, थारो बाप झूठो है। चल अनीता। मती जा बेटा। क्यों? अबे कई है? मती जा बेटा, अगर थां दोनों माँ लोग सूं तकलीफ है, तो म्हे दोनों वृद्धाश्रम चला जावां बेटा। नहीं, ओ मकान तो आपरो है माँ जी, आप ही रेवो। काल विजय आर बोलेगो, म्हारे माँ बाप ने घर सूं काढ़ दियो, यों भी मैं म्हारो कमरो रो तालो लगा दूंला, कभी कभार आवती रेवूंला। चाल राहुल। ना बेटा, मती जा बेटा। राहुल, रुक जा। राहुल रा बाऊजी, राहुल आपाणे छोड़ने चलो गयो। काई करां यशोदा, आजकल रा टाबर एड़ा ही होवे। अनुराधा, अनुराधा। जी। ए अनुराधा, एक गिलास पाणी लेने आ। जी आई। आपसूं जरा मने बात करनी है। रात कम पड़े है जो अबार बात करनी है? बोलो, कई बात है? मैं थाणे आगे हाथ जोड़ूं, मने एक बार मारी माँ और बाऊजी सूं मिलने री आज्ञा दे दो। थारे सूं तो कोई मिलण ने नहीं आयो, पछे थे क्यों जाओ? हाँ। कठई थारो भागणे रो इरादो तो कोनी? अरे, इतरी चोखी किस्मत आपारी कठे कि आ भाग जावे। अरे, जठे रोजाना रोटी रा टुकड़ा मिले है, बठा सूं तो कुत्तो भी नहीं जावे है। ठीक है, थे जाओ। किरायो भाड़ो? किराया भाड़ो चाहिए? ए लो। ओ काई करे है भागवान? ले, पण एक बात याद राखजे, एक बार इण घर सूं जो पग बारे काढ़ियो, तो पाछी घरे मत आईजे। माँ, सांप रो काटियोड़ो बच सके, मगर थारो काटियोड़ो नहीं बच सके। हाँ। चुप बेशरम। हाँ। अरे। पाए लागूं माँ जी। सदा सुखी रे बहू। वो तो मैं रेवूंली। चालां? चालो। इरे कने खाणे रो तो पैसो है कोनी, मगर इतनी महंगी महंगी साड़ी आई कठे सूं? आ तो म्हारी साड़ी है, इन्हें मैं छोड़ूंला नहीं। माँ जी, आप म्हारे कमरे रो तालो तोड़ियो? नहीं बिल्ली। तो फिर आ साड़ी आपरे कने कठे सूं आई? आ साड़ी म्हारी है बेटा। आ साड़ी म्हारी है। आ साड़ी थारी नहीं है। आ म्हारी साड़ी है। म्हारी साड़ी है माँ जी, उतार म्हारी साड़ी। बीनणी, ओ कोई कर री है? सारे लोग देख रिया है। सारे लोगां ने देखण दो, म्हारी साड़ी उतारो। आज करवा चौथ रो व्रत है बेटा। आज करवा चौथ है तो काई होयो? उतार म्हारी साड़ी, आ साड़ी म्हारी है। ना बेटा। उतार म्हारी साड़ी, चोरनी। आज तने मैं मजो चखाऊला। उतार म्हारी साड़ी, कठे जावेला चोरनी? अरे, अरे, शर्म कोनी आवे? म्हारो विश्वास करो, मैं माजी ने धक्को नहीं दियो। म्हारे विश्वास करने सूं कई होवेला अनीता? वो तो मीना और मोहल्लो वालों पर ही निर्भर करे। पण जो कुछ भी अनीता, तू सिर्फ एक साड़ी रे लिए। माजी। डॉक्टर। हाल खतरो टळ्यो नहीं है, थोड़ो धीरज राखो। अबे कई होवेला बाबूजी? डॉक्टर कई कियो बेटा राहुल? बाबूजी, डॉक्टर कियो, हाल तक खतरो नहीं टलियो है। बेटा, ओ कई बेटा? हौसलो रखो बाबूजी। कई हौसलो रखो बेटा? माँ, माँ, ओ कई, माँ, मैं आपरो वादो पूरो कर आपरे कने पुलिस इंस्पेक्टर बनने आयो। मैं सोच्यो कि आप मने ई पुलिस री वर्दी में देख बहुत खुश होवोला, पण माँ आप She is no more. नहीं, नहीं माँ! नहीं, नहीं माँ! माँ का दोनूं लाडकड़ा है, माँ दोनूं ने लाड करे। माँ का दोनूं लाडकड़ा है, माँ दोनूं ने लाड करे। किण ने दोष देवे या माता, किण ने या निर्दोष केवे। किण ने दोष देवे या माता, किण ने या निर्दोष केवे। जइयां केड़ा कपूत रे सपूत, ओ जन्म्या केड़ा कपूत रे सपूत, किण पे माता अभिमान करे। हो थाने जन्म दियो रे थारी माँ, या थां पे काई गुमान करे। माँ। मने सब कुछ पता चल गयो है। माँ ने तो बहुत पहले ही मार दियो तो, आज तो सिर्फ जलाने रो काम करियो है। मैं उण कातिल ने नहीं छोड़ूंला। अरे पड़ गयो रे, पड़ गयो ओ मोटू म्हारे लारे पड़ गयो। हाँ, पड़ गयो रे, पड़ गयो ओ मोटू म्हारे लारे पड़ गयो। मैं हूँ बीए पास राम जी, मैं हूँ बीए पास राम जी, म्हारे सूं क्यों भिड़ गयो? हाय हाय, पड़ गयो रे, पड़ गयो ओ भोंदू म्हारे लारे पड़ गयो। अरे रे रे, आय गयो रे, आय गयो, मैं थारे लारे आय गयो। लटका झटका देख ने थारा, लटका झटका देख ने थारा, मैं तो पूरो हिल गयो। हाय हाय, हिल गयो रे, हिल गयो, हाय मैं तो पूरो हिल गयो। अरे पड़ गयो रे, पड़ गयो ओ मोटू म्हारे लारे पड़ गयो। अरे काई बोले रे? पैंट शर्ट क्यों पहरे गोरी, आ मर्दां की ड्रेस। पैंट शर्ट क्यों पहरे गोरी, आ मर्दां की ड्रेस। हाय हाय, ल्यायो रे घाघरो, ल्यायो रे चुनड़ी, राजस्थानी भेस। सुण सुण, ल्यायो घाघरो, ल्यायो रे चुनड़ी, राजस्थानी भेस। पैर बेस चालेली जद तू ठुमक ठुमक चालेली, तू मारवाड़ हिल जावेगो। अरे पड़ गयो रे मोटू म्हारे कपड़ा रे लारे पड़ गयो। अरे रे रे, आय गयो रे, आय गयो, मैं थारे लारे आय गयो। अरे तू काई समझे म्हारो मोटू, फैशन रो है जमानो। अच्छा। अरे तू काई समझे म्हारो मोटू, फैशन रो है जमानो। अरे चल। अरे तू काई समझे म्हारो मोटू, फैशन रो है जमानो। आहा। अरे उतार धोती, उतार कुर्तो, कहणो म्हारो मानो। अरे ना। अरे उतार धोती, उतार कुर्तो, कहणो म्हारो मानो। अरे ना। सूट बूट तू पहर ले मोटू, सूट बूट तू पहर ले मोटू, जेंटलमैन बन जावेगो। ले बणगो रे थारो मोटू जेंटलमैन बणगो। हाँ, हाँ, बन गयो रे म्हारो मोटू जेंटलमैन बन गयो। अरे थारी म्हारी जोड़ी खूब जचेली। मैं अलबेली नार नवेली थारे ही सागे रहसूं। अरे मोटू रे मोटू म्हारो जेंटलमैन मोटू। अरे मैडम रे मैडम, म्हारी मारवाड़ री मैडम। हाँ, मोटू रे मोटू म्हारो जेंटलमैन मोटू। ओ मैडम रे मैडम, म्हारी मारवाड़ री मैडम। अरे मोटू रे मोटू म्हारो जेंटलमैन मोटू। सुण मैडम रे मैडम, म्हारी मारवाड़ री मैडम, आजा। अरे, अरे। हेलो, काई? कदे? ठीक है। किणो फोन है? अनुराधा रे घर सूं फोन हो। काई केवे है? दहेज रो ट्रक भेज्यो काई? नहीं माँ, अनुराधा री माँ मर गई। माँ! चुप कर, बठे कोई नहीं मरियो। ज्यादा बैंड बजायो तो मुंह में कपड़ो ठूस दूंली। अबार अठे बै बै करने रोती तो आखो मोहल्लो इकट्ठो होई गयो तो। अरे भागवान, उणरी माँ मरगी है, माँ। हाँ, माँ मरगी है बठे। अनुराधा, थे जा रिया हो? ए लो रुपया। किण बात रा रुपया? जितरा लाई नी उतरा तो खा गया। और यू भी बठे जाइने काई करेला? इणने जवा सूं काई इणरी माँ जिंदी हो जावेला? पण माँ। चुप कर। इन्ने घर रो माहौल इण घर में नहीं चालेला। दोई भाई तो माँ बाप सूं किनारो कर गया और वो रह गयो आंधो। आ बठे जावेला तो आपां ने भी साथ जाणो पड़ेला। कोई बाप आपरी बेटी रे सासरे डेरो नहीं डालणो चावे है। अरे अब आप मने जाणे दो, मने म्हारी माँ री अंतिम क्रिया में शामिल होणे दो। थारे जाणे सूं काई होवेला? होवेला वही जो मैं चाहूली। मरवा वाली तो मरगी, अबे थारे बाप री खबर आवा दे, शायद मकान थारे नाम कर दे तो जावेला। माँ जी। मने आंख्यां दिखावे तू? थारी तो। हाँ? माँ, ओ कई कर रिया हो? हाँ? जा तू अठा सूं। हाँ? चल जा मायने। जा, जा मर जा मायने। कुण है? मैं विजय बाबूजी। बेटा विजय, थारी माँ थने बहुत याद करती थी। मने कई पतो बाबूजी कि म्हारा कमाई रा रुपया माँ रे कफन खरीदणे में लागेला। बेटा विजय, तू दुखी होवेला तो थारी माँ री आत्मा ने बहुत दुख पहुंचेला। संभाल बेटा अपने आप ने। ओळ्यूं थारी आवे मायड़, नैणा झुर झुर रोवे माँ। माँ बिन है संसार सूनो, स्वर्ग सूं ऊंची होवे माँ। मात पिता भाई बहना सूं होवे पूरो परिवार। खून को रिश्तो सांचो रिश्तो, भाई भाई में होवे प्यार। पिता समान बड़ो भाई होवे, घणो लुटावे हेत। पण यो भाई निर्दयी निकळ्यो, कदे न राख्यो हेत। ओ भाई, राख्यो न कोई रो यो ध्यान। ओ भाई, राख्यो न कोई रो यो ध्यान। ओ काई ईरो मान करां, ओ मन्ने ओळ्यूं आवे रे म्हारी माय, मैं थारो गुणगान करूं, मैं थारो सनमान करूं, मैं थारो गुणगान करूं। बाबूजी। अरे बेटा विजय, तू बार बार नौकरी छोड़ने आवेला तो काम कीकर करेला? मैं विजय नहीं बाबूजी, मैं आपरो बेटो राहुल। फरमाओ, कई काम है? बाबूजी, मैं और अनीता माँ रे नाम सूं अस्पताल बनायो है। बीरो उद्घाटन आपरे हाथ सूं करणो है। मने कठी नी जाणो। चालो पिताजी, आपरी बहू आपने लेणे आई है। एक साड़ी रो तो कफन बणाई दियो, हजारों लोगों रा बीच में माँ जैड़ी सास ने नंगी कर देवे, वा कीने कई दे सके। जाओ अठा सूं, मने कठे नी जाणो है। पण बाबूजी, शहर हर छोटो बड़ो ने पतो है कि माँ यशोदा अस्पताल रो उद्घाटन आप ही करोला। मने थारा अस्पताल सूं कई लेणो देणो कोनी, जाओ दोई अठा सूं। बाबूजी। कई बाबूजी? जीते जी मार दी थे दोनों यशोदा ने, के इणरो बेटो डॉक्टर बणेला और इलो इलाज करेला। वीने कई मालूम थी के वीणा बेटा री दवाई में शहद नी, जहर है, जहर। पिताजी, अबार आप चालो, बारे कार खड़ी है। अरे वा थारी कार मने शमशान यात्रा री सवारी लागे, सवारी। बाबूजी प्लीज, वो अस्पताल म्हां दोनों गरीबों रे इलाज वास्ते बनायो है। वठे गरीबों रा मुफ्त में इलाज होवेला। अरे कई मुफ्त में होवेला? जो बेटो शुगर, बदहजमी रो बहानो बणाई ने अपणा बाप रा मुंडा सूं रोटी छीन लेवे और लोगों ने बतावणी चावे कि मैं म्हारी माँ रा रोम रोम में बसूं हूँ, उणी मिसाल है माँ यशोदा हॉस्पिटल। अरे मक्कार, चलो जा अठा सूं, वरना म्हारा मुंडा सूं बददुआ निकळ जावेला। चलो जा अठा सूं, चलो जा। अरे यार, सुणियो है अठे मरीजों रो एकदम मुफ्त इलाज होवेला। तने ध्यान है, ओ अस्पताल डॉक्टर राहुल आपरी माँ री याद में बणायो है। आजकल रा टाबर माँ बाप ने पाणी रो एक घूंट भी नी देवे। हाँ। और एक डॉक्टर राहुल ने देखो। हाँ। नमस्कार, आइए। मैं तो सुण्यो हूँ अस्पताल रो मुहूर्त इणरा पिताजी करण वाळा हा, पण ए तो एकला ही आया है। आ कांई बात हुई? लाओ। आप सब अठे आया, ई लिए आप सबने बहुत बहुत धन्यवाद। ओ अस्पताल रो उद्घाटन म्हारा बावजी श्री किशन लाल जी करण वाळा हा, मगर अचानक उनारी तबीयत खराब होणे रे कारण वे अठे नहीं आ सक्या। ओ अस्पताल मैं कमाई रे वास्ते नहीं, बल्कि लोगां री सेवा करणे खातर बणायो हूँ। अठे गरीबों रा मुफ्त में इलाज होवेला, उणां सूं एक भी पैसो नहीं लियो जावेगो। इम्पॉसिबल, आ कदी हो ही नी सके। बस लेवोला तो सिर्फ दान, ताकि बीं दान सूं लोगां री सेवा कर सकूं और दवायां खरीद सकूं। रुपयो कमावण रो रस्तो ढूंढ लियो है। ओ अस्पताल बणाणे में म्हारी माँ री प्रेरणा और म्हारी पत्नी अनीता रो पूरो पूरो सहयोग हो। और हाँ, अगर म्हारी आधी रात ने भी जरूरत पड़े तो मैं आपरे सामने हाजिर हूँ। नमस्कार। माँ थारी ओळ्यूं घणी आवे रे ओ म्हाने, नैणा म्हारा भर भर जाय। ओ मायड़ राखड़ी रे दिन म्हारो बीरो याद आवे, नैणा म्हारा भर भर जाय। ओ बीरा। सासू जी म्हारा आडा टेढ़ा बोले, जीव घणो दुख पावे। ओ नणद बाईसा म्हाने ताना मारे, जियो म्हारो घुट घुट जावे, जियो म्हारो घुट घुट जावे। ओ मोटे घरां क्यों परणाई ओ बाऊजी, कीकर मिलोला थे आय। ओ बाऊजी, माँ थारी ओळ्यूं घणी आवे रे ओ म्हाने, नैणा म्हारा भर भर जाय। ओ मायड़। सासरियो म्हारो बण ग्यो रे बैरी, कोई ना सुणे म्हारी हाय। पियरिये ने तरसे लाडलिया थारी, हूँ कीकर आऊं म्हारी माँ, हूँ कीकर आऊं म्हारी माँ। ओ घूंघटियो म्हारो आंसूड़ा सूं भीजे, साजन दियो छिटकाय। ओ माँ थारी ओळ्यूं घणी आवे रे ओ म्हाने, नैणा म्हारा भर भर जाय। ओ मायड़। काई बात है देवर जी? You are under arrest. तुम्हें गिरफ्तार किया जाता है। मैं काई करियो? खून, खून कियो है आप। हवलदार राम सिंह। जी साहब। ले चलो इन्हें। चलिए मैडम। ठहर विजय, काई सबूत है थारे कने? सबूत तो मैं तने अदालत में पेश करूंला, जोरू रा गुलाम। मैं थने देख लूंगो। वो तो सब ठीक है, लेकिन आओ बैठो। कठे इंस्पेक्टर विजय? अठे नहीं है, कठी गएड़ा है, बोलो। मने मारी पत्नी अनीता सूं मिलणो है। अरे राम सिंह, यांने बेटे आपणे हवालात में ले जान दोनों ने मिला दे। चलो साहब। अनीता। राहुल, मने अठा सूं छुड़वाओ, मारो दम घुट रह्यो है, प्लीज। ई लिए तो आयो अठे। कठे इंस्पेक्टर विजय? देखियो, थारो भाई काई करियो है, मने लॉकअप में बंद करियो है, बदलो ले रियो है मारे से बदलो। अठे कितनी गर्मी है, न पंखो है, न पीणे रो ठंडो पाणी, मारो दम घुट रियो है अठे। राहुल, मने छुड़वाओ अठे सूं, प्लीज, छुड़ाओ मने। वकील साहब, चलो इंस्पेक्टर विजय रे कने। राहुल, जल्दी करजो, मने अठे सूं जल्दी छुड़वाओ, प्लीज। मिसेज अनीता री जमानत करवाणी है, इण वास्ते मैं विनी जिम्मेदारी लेवण वास्ते तैयार हूँ। अरे मैं काई नी कर सकूं, इण बात रो फैसलो तो इंस्पेक्टर विजय साहब रे हाथ में है। तो वकील साहब, अबे काई करणो पड़ेला? राहुल जी, इनी जमानत अबे अदालत सूं करवाणी पड़ेला। आप चालो मारे साथे। चालो। पाये लागूं बाबूजी। कुण है? आपरो बेटो राहुल। अबे काई छीजे, अस्पताल रे बाद थारे माँ रे नाम रो अनाथ आश्रम बणायो है काई? आज थारी बीनणी अनीता री आवाज नी आ री है। वा कठे सूं आवेला बाबूजी, उणे तो विजय मारे खून रे इल्जाम में लॉकअप में बंद कर दियो है और वकील भी जमानत नी करवा पा रियो है। अबे तो मने कुछ समझ में नी आवे, मैं काई करूं? राहुल, राहुल बेटा, विजय बीनणी ने हवालात में डाल दियो। ओ छोरो अबे काई करेला? क्यों महारानी जी, पोछा लगाणे वास्ते कितरा दिन लागेला? अबार हो जावेला माँ जी। जल्दी जल्दी हाथ चला, हाल ताई खाणो भी बणाणो है, मने घणी जोर सूं भूख लाग री है। पेली खाणो बणा दूं माँ जी। अठा री सफाई कुण थारो बाप करेला काई? हाँ, मारे बाबूजी ने काई मत कहो माँ जी। मारे बाबूजी तो पहले से बहुत मुसीबत में है। मैं थने ऐसो काई कह दियो जो थने एड़ी मिर्चा लागी? अरे आंधा ने तो आंधो ही तो कियो है। मारा बाबूजी इतरा बेगैरत नहीं है माँ जी, जो दो बखत री रोटी रे वास्ते अपनी बेटी रे दहलीज माथे आवेला। और माँ बाप आज तक दियो है, कदे लियो कोनी। काई दियो है थारा माँ बाप? वो तो मैं ही धोखा में आयगी ही के थारो भाई डॉक्टर है जो मारो घर भर देगो, और दियो काई तो जिंदगी भर रो बोझ। मारा माँ बाप मारे ब्याह में काई कमी नहीं छोड़ी। मारो मकान गिरवी राखने मारो ब्याह करियो, सिर्फ एक स्कूटर ही तो नहीं दे पाया। ले सुण ले, काई कह री है आ महारानी, आपणी इज्जत पर झंडो फहरा री है। ईरो झंडो मैं अबार फैलाऊं, ईरे डाइजीन सूं घर चाले। मैं ईसो काई नहीं कह्यो आने। तू काई कहवे? स्कूटर नहीं दो इण वास्ते या हालत है। नहीं, नहीं। लोग सब कुछ लेने भी बहू ने जला देवे, दूसरो ब्याव कर लेवे, माल इकट्ठा कर लेवे, पण मैं ऐसो कुछ नहीं करूला। जा अठे सूं, ई घर में थारे वास्ते कोई जगह नहीं। जा, फेंक इण कचरा ने बारे। इनी खबर लेने वाला कोई कोनी है। चाल अठे सूं, चाल, चाल। काढ़ो। मैं क्यों नी, चाल। मने घर सूं बारे मत काढ़ो, मैं आपरे आगे हाथ जोड़ूं हूँ, मने घर सूं बारे मत काढ़ो। देख अनु, मैं थारा सूं बहुत प्यार करूं। आज जदे मैं घरे आयो, मारी माँ ने थारे साथे इतो खराब व्यवहार करतो देख्यो, तो मैं देख ना सक्यो। पण मैं काई करतो, माँ रे सामे कुछ बोलूं नहीं। ईरे वास्ते मैं तने घर सूं बारे लेने आ गयो, समझी अबे? तो अबे आपा कठे चालोला? तू चिंता मत कर, थने बाबूजी ने देखणे री इच्छा थी नी, ले चाल, मैं थने थारे बाबूजी रे घरे लेने चालूं। सच्ची? टैक्सी। आजा, चल। Bye bye. हाँ? अरे! बाय मम्मी, अरे, बाय पापा। अरे, अरे, ओ काई हो गयो? सुणो जी, ओ काई हो गयो? अरे, आ तो मारा बेटा ने लेर भागी। यो सब थारी करतूतां रो फळ है। थे चुप रहो जी। Hello doctor. Hello. Yes inspector विजय, मरते वक्त आपरी माताजी आपरी आंख्या दान करगी और कहगी के ए आंख्या आपरे पिताजी श्री किशनलाल जी रे लगा दी जाए। तो फिर देर किन बात री डॉक्टर? बात दरअसल या है कि ऐसो मौको पहलो भी आयो हो, वो आपरो डॉक्टर भाई भी आंख्या रो सौदो कर आपरो घर भर लियो। इयां फिर नी हो जावे, ई वास्ते अबार डॉक्टर राहुल ने नहीं बतायो। आप उणां ने काले हॉस्पिटल में ले आओ, बाकी सब इंतजाम हो जावेला। ठीक है डॉक्टर। बाबूजी। हाँ बेटा। आपरे वास्ते दो दो खुशी री खबर है। सबसूं पहला, अनुराधा आपरे सासरे में खुश है और वो जल्दी आपसूं मिलने आवेला। और दूजी खबर, आपरे आंख्या रे ऑपरेशन रे वास्ते काले आपां ने हॉस्पिटल चालनो है। नी छीजे मने आंखां री रोशनी, जिने पाने भी मैं कुछ नी पा सकूं। ओ कई कह रहा बाबूजी? शायद आपने मालूम नहीं है कि आ तो मारी आखिरी इच्छा थी। पहले तू मारी इच्छा पूरी कर, पछे मैं थारी बात मानूला। ठीक है, बोलो बाबूजी। अनीता बहू बेगुनाह है बेटा, बीने छोड़ दे। वा बेगुनाह नहीं बाबूजी, मारी कातिल है। चाहे कुछ भी हो जाए, मैं उणने नहीं छोड़ूला। अबे होणे में बाकी काई रियो है? घर री इज्जत पुलिस थाणा तो गी परी। अबे तू लोगां में ली जा। बेटा, थारी माँ पाछी तो नी आवेला। अनीता ने छोड़ दे बेटा, वो आपणे घर री बहू है। छोड़ दे? अरे बाबूजी, धिक्कार है इसी औरत पर जो अपनी माँ समान सास ने हजारों लोगां रे बीच नागी करने री कोशिश की। और बाबूजी, आप विने छोड़ने री बात करो? नहीं, कतई नहीं छोड़ूला मैं विने। अरे मोहल्ला री लुगायां गवाह है और कानून विने नहीं छोड़ेला। ठीक है बेटा, थारी मर्जी, मगर एक बात याद राखजे, मानूं हूं कि विनी गलती है। औलाद अगर कपूत निकल जावे तो विना माँ बाप विने अपना खून मानणा सूं इनकार कर देवे? वा जेड़ी भी है, जो भी है, मारी बहू है। अगर तू जिद्दी है तो मैं भी थारो बाप हूँ। तू थारी जिद माथे रह, मैं मारी जिद माथे, मगर जिंदगी भर आंधो रहूंला। तू ऑफिस जा, मैं पूजा करने जाऊं। ठहरो बाबूजी, ठीक है, जो आप चाहोला वो हीज होवेला। मैं हार गयो। नहीं बेटा, तू कदी नी हारेला। बुराई ने मार भलाई सूं, पत्थर सूं नहीं। हाथ बढ़ा मदद रे खातिर, हाथ उठा इबादत रे वास्ते। कुण काई कर रियो है वो थने नी सोचणो है, तू काई कर रियो है वो थने सोचणो है बेटा। ठीक है बाबूजी, मैं उणने छोड़ दूंला। चालूं। जा बेटा। वाह बेटा वाह। माँ थारी ओळू घणी आवे माँ, माँ थारी ओळू घणी आवे। आज मैं समझ्यो सबसूं ऊंचो माँ को है दर्जो। आज मैं समझ्यो सबसूं ऊंचो माँ को है दर्जो। कितरा भी कोई लेवो जन्म, उतरे नहीं माता रो करजो। मैं मैं मूरख नहीं समझ पायो, म्हारी ममता म्हारो प्यार। मैं मूरख नहीं समझ पायो, म्हारी ममता म्हारो प्यार। बिलखूं माँ, बिलखूं माँ, कुछ कह्यो नी जावे, अब तो माँ म्हासूं सह्यो नी जावे। माँ थारी ओळूं घणी आवे माँ, माँ थारी ओळूं घणी आवे। मैं हूँ थारो गुनगार, थारे इण टाबर ने माफ करो माँ। मैं हूँ थारो गुनगार, थारे इण टाबर ने माफ करो माँ। मैं पूरे परिवार ने जोड़ूंला, यो है म्हारो वादो माँ। जनम म्हारो सफल करस्यूं, थारो माँ आशीष लेस्यूं। जनम म्हारो सफल करस्यूं, थारो माँ आशीष लेस्यूं। माँ थारी ओळूं घणी आवे माँ, माँ थारी ओळूं घणी आवे। जीवड़ो घणो तड़पे रुवावे रे, जीवड़ो घणो तड़पे रुवावे रे, हो म्हारी माँ। माँ थारी ओळूं घणी आवे माँ, माँ थारी ओळूं घणी आवे, हो म्हारी माँ, हो म्हारी माँ, हो म्हारी माँ। अच्छा बाबूजी, एक बात बताओ, जद आपरी पट्टी खुलेला, तो सबसूं पहला आप किने देखणो पसंद करोला? मैं म्हारे घर री बहू अनीता ने देखूंला। एड़ो क्यों बाबूजी? आप अनीता भाभी ने क्यों देखणो पसंद करोला? क्योंकि बाबूजी ने तो अबे आपरो बेटो पर विश्वास ही उठ गयो है। क्यों बाबूजी? नहीं बेटा, एड़ी बात नहीं है। दूध रा जल्योड़ा छाछ ने भी फूंक फूंक ने पिए। थे पुलिस वाला हर बात माथे बहम करो। थां लोगां ने मैं पहला भी कितनी बार कह चुक्यो हूँ कि मैं अनीता ने नी देखी। वा म्हारे घर री लक्ष्मी है, लक्ष्मी, लक्ष्मी, म्हारे घर री बड़ी बहू। इण वास्ते मैं अनीता ने पहली देखणी चाहूँ। अनीता, बाबूजी सूं माफी मांग। मैं लक्ष्मी नहीं, कसायण हूँ, कसायण बाबूजी, जिके माँ बाप ने आपरे टाबर सूं अलग कर दियो। इसी कलयुगी रामायण लिखी, जिसमें लक्ष्मण जिसे देवर जी ने घर सूं जाणे पे मजबूर कर दियो। मैं कोई चोखो काम नहीं कर्यो बाबूजी, मैं कोई चोखो काम नहीं कर्यो। मने माफ कर दो बाबूजी, मने माफ कर दो। बेटा, अबे यूं है के आगे अच्छो काम करजे और पूरा परिवार साथ लेन चालजे बेटा। पर्दो तो म्हारी आंखों में पड़ गयो बाबूजी, जो मैं आपणी बहू अनीता री बातों पर आ गयो। मैं म्हारी उम्मीदों पर पाणी फेर दियो बाबूजी, म्हारी उम्मीदों पर पाणी फेर दियो। मने माफ कर दो बाबूजी। पहले री बातां ने भूल जाओ बेटा, जो होणो सो हो गयो बेटा। विजय, तू मने जेल की सलाखों के पीछे डाल दे, क्योंकि सारी फरसाद री जड़ तो मैं ही हूँ। बेटा राहुल विजय, सुबह रो भूलियोड़ो शाम रा घरे आवे, विने भूलियोड़ो नी केवे। अबे थे दोनों प्रेम सूं हिल मिल ने रहीजो, कदेई किनोई बुरो मत करजो। और मैं चाहूँ कि इण दुनिया में थे बड़ो नाम करजो बेटा। बाबूजी, डॉक्टर साहब आया है। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार किशनलाल जी, नमस्कार। आज आपरो पूरो परिवार अठे ही है, और मैं आज आपरी आंख्यां री पट्टी खोलूंला। अब धीरे धीरे आंख्यां खोलो। अब दिखाई दे री है? हाँ, दिख री है डॉक्टर साहब। अबे मैं जो दवाई लिखूं, ए दवाइयां बराबर आंख्यां में डालता रहीजो, आंख्यां बिल्कुल ठीक हो जावेला। ठीक है डॉक्टर साहब। बेटा बीनणी, तू बहुत फूट री है। अबे घर आगे थने संभालणो है, जिम्मेदारी सब थारी है। बाबूजी, अबार आपरी स्वागत री तैयारी रे वास्ते म्हां लोग घर जा रिया। ठीक है? ठीक है बेटा, ठीक है। चालो बाबूजी। बेटा राहुल, विजय, आओ बेटा। बेटी अनुराधा, आजा बेटी, आ बेटी। नहीं बेटा, नहीं, नहीं। आजा बेटा। बस, नहीं बेटा। जमाई राजा, आओ बेटा। आओ। प्रणाम बाबूजी। बीनणी, मीना, आओ बेटा। पाए लागूं बाबूजी। अब चालां बेटा। वा जद तक रही, आपां ने संभालती रही। वा इण दुनिया सूं गई, मने रोशनी देने गई। वा हमेशा म्हारा साथे है और म्हारा साथे रेवेला। आज मैं बहुत खुश हूँ कि थारी माँ री वजह सूं म्हारी आंख्यां पाछी आयगी, पूरो परिवार एक वेई गया। म्हारी और थारी माँ री इच्छा थी कि विजय बेटा रो ब्याव हो जावे, पण अबे आपां ने विजय रे वास्ते अच्छी लड़की देखणी है। काई बात करो बाबूजी, छोरी देखण री काई जरूरत है? मीना है नी। मीना? अरे मीना म्हारा दोस्त री बेटी। हाँ बाबूजी। अरे वो तो बहुत अच्छो परिवार, खुशहाल परिवार री बेटी है। हाँ बेटी बाबूजी। मीना। मीना। आजा बेटी, आजा। विजय बेटा, आज हूँ थारो ब्याव मीना रे साथे बड़ी धाम-धूम हूँ करांला। इण घर री तू बहू है, आज तू बहू है इण घर री। वाह भाई वाह। मोतीचूर का मैं लाडूड़ा लाई जी। अच्छा। मोतीचूर का, हाँ। आहा, आहा, आहा। मोतीचूर का मैं लाडूड़ा लाई जी। अच्छा। म्हारे हाथां सूं खुवाऊं प्यारा पिया जी। हाय, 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 हो हाय। म्हारे हाथां सूं खुवाऊं प्यारा पिया जी। गर्मा गरम, हो गर्मा गरम जलेबी मैं ल्यायो जी। थारे हाथां सूं खुवाऊं म्हारी राणी जी, ओ थारे हाथां सूं खुवाऊं म्हारी प्यारी जी। थाने लाडूड़ा खुवाऊं, थाने जलेबी खुवाऊं, थाने घेवर खुवाऊं म्हारा साजणा। अच्छा। रे सकूं ना मैं थारे बिन साजणा। हाय, रे सकूं ना मैं थारे बिन गोरड़ी। मैं धीरे धीरे आई, मैं डरती डरती आई। मैं थाने गले लगाऊं, म्हारे नैणा मांय बसाऊं।